रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय जिसका फिल्म। राते पलंगिया पपिया से हमारा लड़ाई भेलै ना। राते पलंगिया पपिया से हमारा लड़ाई भेलै ना। सखी भोरे मुस्काई गेलै देखी के हमर जियारा जुड़ाई गेलै ना। सखी भोरे मुस्काई गेलै देखी के हमर जियारा जुड़ाई गेलै ना। आगे हम ता सोचलिए कि बोलथिन ना मन घबराई गेलै ना। हम ता सोचलिए कि बोलथिन ना मन घबराई गेलै ना। सखी भोरे मुस्काई गेलै देखी के हमर जियारा जुड़ाई गेलै ना। सखी भोरे मुस्काई गेलै देखी के हमर जियारा जुड़ाई गेलै ना। जियारा जुड़ाई गेलै ना। आगे की कहियो सखी राते हो बकवास गे। मन जैथिन जल्दी न हलै विश्वास गे। ए सखी आगे की कहियो सखी राते हो बकवास गे। मन जैथिन जल्दी न हलै विश्वास गे। आगे रतिया के बतिया उसाबे लगा है कि भुलाई गेलै ना। रतिया के बतिया उसाबे लगा है कि भुलाई गेलै ना। सखी भोरे मुस्काई गेलै देखी के हमर जियारा जुड़ाई गेलै ना। सखी भोरे मुस्काई गेलै देखी के हमर जियारा जुड़ाई गेलै ना। जियारा जुड़ाई गेलै ना। जिसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। आगे राजा रौशनवा के हलै ना कसूर गे। लाले ला हम ही कैली हल सुरूर गे। आगे राजा रौशनवा के हलै ना कसूर गे। लाले ला हम ही कैली हल सुरूर गे। आगे अर्जुन आशिक हकैनी के आज हमारा बुझाई गेलै ना। अर्जुन आशिक हकैनी के आज हमारा बुझाई गेलै ना। सखी भोरे मुस्काई गेलै देखी के हमर जियारा जुड़ाई गेलै ना। सखी भोरे मुस्काई गेलै देखी के हमर जियारा जुड़ाई गेलै ना। जिसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।